या का है बबुआ? सुतल करूँगा। हाँ तब काल बा सब समाचार ठीक बा बबुआ। तब अब नेताजी के वोट दे के बनू ना हो नेताजी के वोट काहे के देवे के बा? काहे आ तो एक दिन गोइनी उनका घर है नेताजी गोइनी तो बबुआ मीट ले आई रहे तो सब मसाला तो रल ही रहे गरम मसाला ना रहे। अच्छा तो कहनी जे जातन तनी गरम मसाला ना ले रहे वोट पर गई रहे तो कहनी जे जातन तनी उनका घर से गरम मसाला मांग ले गोइनी तो कहनी तनी गरम मसाला बा तो दी ना तो उनका लगे बा या कि नहीं के सर दे कह दिलिए नहीं के तो वो का उनका के वोट देव हम ना दे हमरा बड़ा खीस बरल जे रे एगो तो हम गई नहीं आउ कह दे तो वोट हमू ना दे। ठीक बा राहुल समस्या तो बड़ी भारी बाटे। ठीक बा चलो तनी तो ठीक बात है। आओ भीम भाई आओ का समाचार बा? ठीक बा। तो कुर्सिया खींच के बैठो। तब का हाल बा भगत भाई? ठीक बा आओगे तो घास भूसा करके वही ना खाना उना खा के सोचनी है कि कहीं आराम करी। तब की चुनाव में नेताजी के जितावे के बाद भाई नेताजी के वोट ना दिए ही। काहे महाराज? अरे नेताजी जौन कोइले बरन तो हम जानत नहीं का कोइले बने? वहाँ के हम खुल के मदद कोइले बनी तन मन धन तीनों से जहाँ सभा लगत सबसे पहले हम जात नहीं वहाँ ठीक बा। लेकिन नेताजी जौन कह दिले बा हमरा संगे उ हम जानत नहीं अब की वोट ना दिए इनका का कह देले बड़ा महाराज? बताई देखी यही जी हमरा भाई के एगो इंदिरा आवास में के पास करी आ तीन गो पटीदार के पास करी बताई वहाँ का हम वोट देता नहीं। हम तो सुने हैं कि लिस्ट में जो नाम आ जाला वही हिसाब से सब इंदिरा आवास मिलेला। ठीक बा पास होला तो कटवा तो सकत रहनी। ए महाराज जो लिस्ट में नाम आ जाला तो प्रधानमंत्री ना कटवास तो मुखिया जी कैसे कटवा दी हैं? अरे पाका के लिख देती छादार लिख देती एगो काट के हमरा के दे देती तब न हम जानती कि हमारे संग वहाँ के बानी चाहे हमरा कुछ कोइले बानी। हम वहाँ के इतना कोई नहीं पूरा पंचायत में वोट मांगनी 5 साल वहाँ के संगे रहनी का नहीं कोइले जहाँ तला सावा लागत सबसे पहले हम पहुँचतनी हो आज वहाँ के सब वोट मांगतनी हो चाहे पोटी पटदार हर लोग से हम वोट दिवैले बानी। लेकिन हम एगो कहनी कि इंदिरा आवास के तो वहाँ के नकार देनी। नेताजी के बहुत खास आदमी। हाँ रानी हो लेकिन अब नहीं थी हम वोट देम वहाँ के खुल के विरोध करम अब की खुल के दूसरा केहू के वोट दिवा देम लेकिन वहाँ के ना दिवाएम हम आ ना केहू के देवे देम खुल के विरोध करम हम। तो कि नेताजी के हराइए दे के बता। हाँ एकदम हारे में जीत बा एकदम हार ही के बा। हमरा संगे जब एंग कोई नहीं तो हम यहाँ के संगे छोड़े हमू करे आपकी खुल के विरोध करे नेताजी के संगे। ठीक बा जा तनी अब घरे। ठीक बा यही पर याद में सोचनी है कि भेंट कॉल ही रहा से ना ठीक बा कोनो बात नहीं। जितना कह दिले बनी उतना हमरा संग नेताजी जौन कोइले बरन तुम ठीक है कोइले बरन तो खुल के विरोध करम। अब का हाल बा निकेश भाई? ठीक है आओ भाई बैठो तो बात सब अब ठीक बा। अब कैसे पैसा पड़ा था बस यहीं घूमते घूमते अभी यहाँ गई था। बोलो अब कि नेताजी के वोट दिया है ना नेताजी के वोट ना दिए है ना ना तो काहे ना दिए महाराज? ना दिए वोट यही से एगो समस्या पर सुन ली। कौन समस्या बा हो? समस्या सुनिए ले तब न हम हो जाने तो सुन ली। समस्या बाजे छोट साली के ससुरारी जन्मदिन रहे तो वही जन्मदिन खातिर मोटरसाइकिल मांगे खातिर गई नहीं। मान ली कि हम अपने जान के गई नहीं मांगे खातिर जो हमारी समस्या हो जाए
तो हमें वो मोटरसाइकिल बेचारू ना दिल कहले जे हमारा ब्लॉक पर जाए के बा मोटरसाइकिल तो यही जरा खड़ा है लेकिन वहाँ के हमरा के ना देनी तो मान ली कि बाला कबा तो 9-10 किलोमीटर नु बा तो वहाँ के पैदल तो जा सकत रहनी तोरो तो ससुर 3 किलोमीटर बा। अरे तो 3 किलोमीटर बा महाराज कहता नहीं रहुआ मान ली कि ससुरारी नहीं जाए के बा मान ली कि पैदल कैसे जाई तनी वही जा जाती तो तनी हमार पोजीशन सब बन जाई जे हाँ ससुरारी आइल बनी मोटरसाइकिल से मान ली कि पैदल नहीं हम जाए तो इज्जत प्रतिष्ठा बाकी ना मुखिया जी तो पैदल नहीं जा सकत रहे लेकिन हम पैदल जी तो इज्जत नहीं जाई तो वह हमारे खातिर कहनी तो वहाँ के हमरा के ना देनी तो आपकी मैंने नेताजी के वोट नहीं खेते कि ना? ना नेताजी को वोट नहीं खेते देवे के अच्छा ये बात बा। हाँ अन्न बनी रौरा महाराज राउर समस्या बड़ी बड़का बा। हाँ समस्या बड़का बा चली ठीक बा ठीक बा क्या समस्या आओ बैठो ठीक है भाई। देखनी है कि बड़ा खिसियाई रहनी है बड़का आमवा तो क्या बात बाटे नेताजी पर खिस्साए रहनी हो अरे मर्दवा की एगो काम कहले रहनी उन ना कइले हमार काम कौन काम रहे जे कि नेताजी ना कइले? कौन काम ई सब जन लोग के जन लागता नल जल दुआरी दुआरी ना लागल हो दुआरी दुआरी यहाँ तक कि लोग के किचन में खाना बनावे ला घरवा होला किचन ओ में लैट्रिन बाथरूम नहाए धोए वाला होला मैदान करे वाला ओ में ले पहुंच गए लोग के हमरा दुआरी पर देख ली ना पहुंचल ना आइल लाइन आज तक नल जल कहाँ पानी गिरता देखी तो बा कहीं पानी हमारे दुआरी पर नहीं कहनू ना पहुंचल कितना कहूँ नेताजी लेबर भेज के सौरू नल जल लगवा दिले राउर काम ना कइले कुछ तो कारण हुई। हाँ कारण इहे बा है देखो तनी है जन हन है दुआरवा हमरा पटीदार के हो पटीदार ना आवे दलक पाइप आवत रहे रोक देलक तो वही छोड़ के चल गेल कितना कहने मुखिया जी से लगवा दी के हम लगवा दी ना लगल तो पटदार राउर हो रउआ दोनों आदमी के सलाह लेके लगा ले के चाहे एमे नेताजी का करी है? पटीदार तो हम कहाँ बोले ना हमरा तो भोला बुआ तक 10 साल हो गए पटीदार से बोला बतिया वाला हम कहाँ बोले नहीं हम कहाँ लड़े जाए हम कहाँ बतिया हो जाए नेताजी के पीछे हम घूमल बानी इलेक्शन में जहाँ कहले तहाँ गए नहीं जहाँ दौड़े कहले वही दौड़ल बानी रामुंगा खातिर दान दिन रात एक को देहनी हम दिन रात एक को देहनी अरे बेरा हमारा खातिर जो काम ना कर सकत पटीदार के मार के लाठी से कपारे फाड़ देते फाड़ के लेके अते तब न बुझते कि नेताजी हमरा खातिर कुछ कइले बारे हमरा खातिर कहाँ कुछ कइलन कुछ ना कइलन हम उनका खातिर इतना कइनी दिन रात दौड़नी कहाँ घामा छिछियनी सब लोग के गोड़ पर गिरनी का ना कइनी हम उनका खातिर लेकिन हमरा खातिर वो पटीदार के हमरा मार के कपार ना फाड़ सकत उ फाड़ देते लगवा देते तब न बुझती कि हमार नेता हुवन हमार हुवन लेकिन ना अब उनका से मन भर गई बा चलो ठीक बा जौन कइले तो अच्छा कइले तो कि नेताजी के हराइए दे के विचार बा हरा ना उनका हार में ही हमार जीत बा जहिया हार जाइए बुझ जाइए कि हम जीत गईनी हमार ये पड़न बा उनका हार में ही हमार जीत बा नेताजी हार जाइए तब बुझ जाइए कि हम जीत गए एकदम हम ये चाहतनी कि नेताजी हारस हम जीत और कुछ ना तो ठीक है बा लागो रही आओ भीम आओ बैठो अरे भाई कुछ लोग के जनता के फार्म बा ब्लॉक के काम बा बैंक के काम बा उहे
देख ले तनी जाके करा देवे तो पड़ी ना। चल हो गई, बोला और सब। अब सब तो ठीक है बा, वही रहनी है क्षेत्र में घूमे खातिर क्योंकि बड़ी बड़ी समस्या में बाटे। अच्छा। अरे के ना भुअर भाई बारे हाँ हाँ। कहत अरे हमरा पटदार के 3 गो इंदिरा आवास दे दिले, हमरा के 1 गो इंदिरा आवास ना दिले। तनी सब बेहसल बारे हमरा से। हाँ। हाँ। अच्छा एगो बात बताओ कि माने हम अपन पोजीशन जौन बा ओकर मिसयूज करके आ प्लस माइनस क के आ 2 गो 4 गो दे दी उनका घर में तो ठीक बा, आ ना तो बिगाड़ बा। लिस्ट में नाम बा तो हम कैसे काट दी? हमरा खातिर तो सबे बराबर बनू। तो उ कहत रहे जे काट के हमार जोड़ दी, आ चाहे उनका काहे 3 गो दहनी। जिंदगी बा हम ही पदवा पर ननू रहे। हमारा बाद जे आई वो जांच करा दे तो हम तो जेल चल जाए। तो उ कहत रहे जे काट के हमार जोड़ दी, आ चाहे उनका काहे 3 गो दहनी। तो ये काम तो हमरा से ना होई। हमरा खातिर सबे बराबर बा। तो हम तो अब जनता से बेराय ना करे। अब एकरा खातिर केहू खिसिया तो खिसिया, अब का कइल जा सकेला। कहत रहे कि एगो पक्का मकान दिखा देते, वही में से एगो हमरो के दे देते। अच्छा माने उहे चलहाक बारे, आ हम बुर्बक बानी जो हम जेल जाए के अपन रास्ता खोलनी। गजब। लेकिन नहीं रतन भाई बेटा इरला हाँ। अच्छा उ बड़का गछवा तो उनकर समस्या बा कि यही जगह पटदार के जौन लोन लाग हाँ। गई या उनकर लगइबे ना कोई नहीं। अच्छा कहत रहन माने ये सब माने खिसियाई रहन माने। हाई दुआर हमर देखत रहो, यही गति उनका पटीदार के दुआर बा। उ कहत जो हम ए पर उनका के जा ही ना जा। तो कहत रहे जो हम लड़ाई या झगड़ा हम कोशिश कैनी, ओहू पक्ष से बतियावे के कोशिश कैनी, लेकिन उ ना मानल। कहत जे रौरा धरती के आसमान कहीं तो हम मान लें, लेकिन ये पर हम अपना पर उनकर नल जल ना जाए। तो भाई तहार आपसी झगड़ा बाबे, तू लोग इन फरियब, हमरा के पंच बना के बोला लो, मुखिया के बोलते हैं, हमरा के बोलते हैं, समिति के बोलते हैं, सरपंच बोलते हैं, जिला परिषद बोलते हैं, ऑफिसर बोलते हैं, सब लोग बैठ के फैसला कर दी। तो उ कहत रहे तू लड़ के कराबो। तो भैया रौरा विरोधिए रही, काहे कि क्षेत्र के जनता हमार हो आ हम ओकर हई, सभे हमारा बराबर बा, केहू से हम दुश्मनी ना ले। खिसियाए तो यानी हो बुढ़ियो बारी जौन गांव भर के ये लगेली। अच्छा हो। हाँ वो कहत रही कि एक दिन गौर नहीं नेताजी यहाँ हाँ हमरा यहाँ मीट आई रहे, उड़ा गई रहे, तो गरम मसाला खातिर चल बनी मांगे। तो वो कहत रही कि हमरा यहाँ गरमे मसाला नहीं खे, वो खातिर खिसियाइल बारी। अरे लोग क्षेत्र में अजब गजब के कुल ही समस्या बा। कोनो बात ना, ये जगह से जाए हम तो आधा किलो गरमे मसाला कीन के दे देम। हाँ एगो और समस्या बा का? केस भाई हुआन। हाँ तो वो कहत रहे कि एक दिन गनी नेताजी से मोटरसाइकिल मांगे खातिर। हाँ छोट साली का दू उनकर जन्म दी रहा। हाँ तो हमें यहाँ के नेताजी का दू मोटरसाइकिल ना देहनी, उनकर का अथी बाटे। अच्छा तो एगो बात बताओ, है सब काम देखत रहनू, एक दिन के समास बा। अभी नाश्ता करे में जाए ब्लॉक पर, है लोग के फार्म बा कुली तनी से चेक कर ले तनी जे गलत ना होके, ना तो रिजेक्ट हो जाई। ओकरा बाद जाए ब्लॉक में तो क घंटा लगी, गारंटी नहीं थे। और वो कहत रहे जे मोटरसाइकिल दे दो ससुरारी जाए के बाद, और ओरा पैदल चल जाए। तो मैंने बताओ जो हम पैदल जाए या हे दो ससुरारी बा मुरी के जोहरी, वो पैदल ना चल जाए हैं। तो अब ये तरह के समस्या के अब का कहिया। ये सब तो बात गांव क्षेत्र में। हाँ अरे जनता जौन बा न ओकर गुस्सा एक से बढ़ के एक बा, ओकरा के समझल बड़ी मुश्किल बा, बड़ी मुश्किल बा। खैर और सब बताओ, सब बढ़िया बानू? और सब तो बढ़िया बा। चल बढ़िया रहे के चाहिए। ये सब गुस्सा कुछ लोग होत रहेला, हाँ ओकरा के माइंड ना करे के चाहिए। अब केहू के मनबे ना करी तो ओकरा के का करबो, वो अपना जिदे पर जे मुखिया जी ये नेताजी सब छोड़ के
आ सबका के छोड़ के खाली हमरे फायदा में रहस, ई तो हमरा से ना होई। काहे कि क्षेत्र के जनता सब है हमार हो, आ हम सब करबानी। ठीक बा, चलो तनी और कुछ काम होके तो बोल ना, तो हमरा जाए के बा। जाए के बाटे तनी हमरो। ठीक बा चल। अच्छा ठीक बा चलो।